వెల్కమ్ టు ఎస్వీఎన్ న్యూస్. దుర్గాదేవి నవరాత్రుల మహోత్సవం అంగరంగ వైభవంగా ప్రారంభమయ్యాయి. ऐं भाग्येश्वर्ये च विद्महे क्लीं कामेश्वर्ये च धीमहि सौः तन्नः प्रचोदयात् ईशान सर्वविद्यानाम् ईश्वर सर्वभूतानाम् ओम भूर्भुवः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यन्मते प्रयामि अमृतमसु अमृतोपस्मरति श्री त्रिसिंहमहालक्ष्मी सदा श्री कनकदुर्गाम्बिकाभ्यो नमः श्री शकलदुर्गाभ्यो नमः नारिकेल कदलीफल मुद्गुधूप मधुरफलनिजाम्यामि ओम प्रणाय स्वाहा ओम बालाय स्वाहा ओम दिनाय स्वाहा ओम उदाराय स्वाहा ओम समाराय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये अमृत पारं